प्रतिदिन आज गायों री गाड़ी भरी जाए। एक बार थोड़ा दिन पहली मैं हैदराबाद में हा और वठे गाड़ी पकड़ी, एक ट्रक में 19 गायां घाल्योड़ी, 19 गायां। बोलो, एक ट्रक में 19 गायां कियां मावे, लेकिन ऊपर नीचे 19 गायां ट्रक में घाल्योड़ी, बी ट्रक ने पकड़ी। ट्रक ने पूछ्यो, कुण की है, कठे जा रही है? बोले, ट्रक जा रही है कटणी में, जहाँ गौ माता ने काट ले जावे। अब कांई करां साहब, जिण समय वो ट्रक रो साहब एड्रेस पूछ्यो कि एड्रेस कांई है ट्रक रो? बोले, फलाणा राम जी री गाड़ी है, फलाणा राम जी री गाड़ी, फलाणा राम जी री गाड़ी ने फलाण चंद जी रे जावे। समझ गया म्हारी बात? गाड़ी फलाणा राम जी री, फलाण चंद जी रे कटणी में जावे। बोले, कटणी रा मालिक रो कांई नाम? बोले, फलाण चंद जी। समझ गया? अब अपणा दुश्मण तो आपां खुद हां, अपणी गायां रा दुश्मण। यार बीरो कत्लखाने रो लाइसेंस पूछ्यो, लाइसेंस कुणां रे नाम है? बो ही आपां मूं। लाइसेंस भी आपां रे नाम। अब आपां नाम लेवां दूजा रो, म्हारी गायां ने दूजा काटे, दूजा कोनी काटे, हत्यारा अपणे भेळा बैठा है। जणा गौ माता अपणे वास्ते कह रही है, अबे यदि मने थे नहीं बचाई तो आवण आळो धीरे धीरे सत्य सनातन धर्म इधर जाओ। थे यां उठ उठ जाओ जण म्हाने कियां गोता घाल्या। ए तो भजन मैं कठे गा लेता, कोई चौराहे माथे गा लेता। साउंड म्हारो घर को, बजावणिया म्हारा घर का, गावणियो मैं। पर मैं वठे सरपंच रा वोट मांगणे थोड़ी आयो। आ थोड़ी है 40, 50, 100 जणा रा उणियारा देख लिया। प्लीज, आगे से जागरण में मत जाना। आगे हूँ ध्यान राखणो, कोई गांव में जागरण है ना, 2-2 घंटा खातर मत आज्यो ना, घर आराम से सोज्यो। यान कोई एहसान गायां माथे मत चाढ़ो ना, थांको दियोड़ो गाय 1 रुपया रो चारो नहीं खावेली। अतो मोटो एहसान नहीं करणो गाय माथे कि मैं 100 रुपया देर तो जागरण में बीचूं उठ जाऊं, नहीं, बिल्कुल नहीं। दूजा कलाकार थाने कांई कांई कहता वेला, आपां तो स्याप कहवां, क्योंकि आज रो टेम है, खरी नहीं कहवोला तो पार पड़वाळी कोनी। कोई कह रहा के गुळलपटी बात, मेरे कने गुळलपटी बात नहीं, आपां कहवां जो खरी कहवां मुंडा आगे। दूजी बार भले म्हाने जचे तो बुलाओ, कोई दिक्कत नहीं, लेकिन कहवां जको स्याप कहवां। जागरण में जाओ, 5-4 घंटे कांई फर्क नहीं पड़नो है। मने 170 दिन वेगा भजन गावता ने, मेरो सांस निकले तो कोनी भाई, मेरो सांस निकले तो कोनी। अरे गौ माता वास्ते कुछ करणो, अर्पित करणो पड़े साहब। मीराबाई पूरी जिंदगी बिताई मिंदर में, जणे भगवान कृष्ण। आपां तक 2 घंटा में भगवान मिल जावे। कांच में ही कोनी। क्यों? एक पूजा आपां हाल करी कोनी, आपां खाली टाइम पास वाली पूजा करी है। हाँ। हैं? अरे मने ध्यान है, बहुत बढ़िया बात। और बाबू बहुत अच्छी बात की हुई है। अबार गौशाला में कह देता ना, दाल बाटी चूरमो है। अरे भाई, थाळी बात लड़ती। हाँ, तो आगे हूँ ध्यान राखियो, इनको जागरण 2-2 घंटा वालो सुणबा ने घरूं खोटी मत हुजो ना। घर का ने कहिजो, नहीं सा, हम जागरण में नहीं जावां। हाँ, तो प्लीज 2-4 घंटा भगवान रो जेड़ो भी आपां ने टूटो फूटो नाम लेणो है, आपां ने प्रेम लेणो है, क्योंकि कर्माबाई अणपढ़ी, नाम सुणियो कर्माबाई रो? अणपढ़ा बिल्कुल, लेकिन भगवान ने कांई जिमायो, कांई जिमायो? खीचड़ो। बांरे कने कोई विधि नहीं, बिना विधि भगवान ने खीर जिमा दियो। क्यों? बांरे घट में कांई हो? प्रेम हो। अरे राम राम तो सब जपे, ठग ठाकुर ने चोर, पण प्रेम बिना नहीं रीझे काकाजी नटवर नंद। भगवान प्रेम रा भूखा सा, भगवान भाव रा भूखा। आज मैं आपरे बीच में खड़ो हूं, यदि मैं बस ले ली हूं ना, म्हारी घर की बस, यार थारा गांव में रूट में चला दूं, तो मने नी लागे म्हारो शरीर देखने कोई किरायो दे देवे। शरीर देखने 1 रुपये भाड़ो कोनी देवे। बीकानेर चूरू रोजीना भेजो वीरो बिना तेल बाळता। लेकिन आज भगवान की ऐसी कृपा है साहब, मैंने एक एक रात में 2-2 करोड़ रुपया गौ माता वास्ते भेळा करिया, एक एक रात में। अभी मेरा जोधपुर के पास में बीरामी गांव में जागरण था एक महीने पहले, एक रात में राशि आई रोकड़, कैश पेमेंट 1 करोड़ 26 लाख रोकड़ पैसा आया। यार उस गांव में बस्ती कितनी? मात्र 600 घर, 600 घरों की बस्ती है। देने वाले आप हैं साहब, मैं तो मांगने वाला हूं। मर जाऊं पण नहीं मांगूं तन अपना रे काजा, यार गौ माता रे कारणे मने मांगता कोनी आवे, मने लाज कोनी आवे। हाँ। आज ई दुनिया में खरी केवणिया कम है। बूढ़िया बुजुर्ग बैठा, पूछ लो भले, खरी केबाळो, खरी केबाळो है ही कोनी। आज तो बस गोल गोल घुड़ावे जगह री दुकानां। जकां री दुकानां चाले साहब, जकां रा रजिस्टर्ड नंबर है, बांकी दुकानां बंद हो गई है। हाँ, तो मैं तो खरी कहवणी आदमी हां, क्यों साफ कहणा, सुखी रहणा, क्योंकि घर छोड़ियो 18 साल पहली, तो मन में एक विचार कर निकळ्या कि म्हाने पाछो धरती माथे जीवता रेवां नी रेवां, लेकिन कुछ करके जावां, बस कुछ भी करना पड़े। तो मेरी मातृशक्तियों से निवेदन है, बीच में जका टोळा बण बण जा रिया हो, प्लीज, थारो भाई हूँ, एक रात गौ माता रे वास्ते, बस एक रात, आपके लिए विनती, एक रात गौ माता के लिए। पैसा देने वाले आप हैं, भले मत दो, गौ माता की पूर्ति गौ माता अपने आप कर ले, लेकिन सत्संग छोड़ बीच में जाओ। बोलो कृष्ण कन्हैया लाल की। हाँ। आवो नी, आवो नी म्हारा, ओ कृष्ण कन्हैया थाने भगत बुलावे जी, सांवरा बेगो आव, बेगो आव। बोलो कृष्ण कन्हैया लाल की। ओ पेलो दुखड़ो ये दुनिया में म्हारी गौ माता दुखी पावे ओ, पावे ओ। हाँ, पेलो दुखड़ो ये दुनिया में म्हारी गौ माता दुखी पावे ओ, पावे ओ। ए जी गौ रा दाया बेलिया ने लोग कटणी में ले जावे ओ, सांवरा बेगो आव, बेगो आव म्हारा कृष्ण कन्हैया थाने भगत बुलावे जी, सांवरा बेगो आव, बेगो आव। एनर्जी। वाह रे आनंद सर। बालाजी खुड़खुड़ा। ओ हाँ, दूजो दुखड़ो ए धरती पर रे, दूजो दुखड़ो ए धरती पर लोग बेटी ने बेच धन खावे जी। ए जी बेटी रा जोनर पैसा लेवे, बेटी रा जोनर पैसा लेवे, सीधो नरगां में नारकी में जावे ओ, सांवरा बेगो आव, बेगो आव। ए जी आवे नी, आवे नी म्हारा कृष्ण कन्हैया थाने गौ माता बुलावे ओ, सांवरा बेगो आव, बेगो आव। क्या बात है, मिलन मकराणा, जीतू सैनी, जीतू सैनी। सुंदर। सती केवावे वो। ए जी दासी जाण मां पर कृपा कीजो। दासी जाण मां पर कृपा कीजो, जस मीराबाई मेड़ता में गावे वो। सांवरा एक हो जाव, एक हो जाव। हवेली हवेली मारा किशन कन्हैया थाने भगत बुलावे वो। सांवरा एक हो जाव, एक हो जाव। ए जी आवो नी, आवो नी मारा किशन कन्हैया थाने गौ माता बुलावे हो। सांवरा बेगो आव, बेगो आव। ए जी आवो नी पधारो मारा किशन कन्हैया, आवो नी पधारो मारा किशन कन्हैया, थाने गौ माता, गौ माता बुलावे हो। सांवरा बेगो बेगो आव, बेगो बेगो आव। ओ सांवरा बेगो आव, बेगो आव। अरे सांवरा बेगो आव। बोलो कृष्ण कन्हैया लाल की, बोलो संत कान्हा जी महाराज की, बोलो धरती माता की, भारत माता की। आज के आनंद की। मीराबाई भजन में समझाया, पहलो दुख है दुनिया में, आ गौ माता दुख पा री है। आ दुख पा री है जणा आपां ने गौ माता रा नाम रो जागरणो राखणो पड़े। पहलो दुख है दुनिया में गौ माता दुख पावे, अर गौ रा जाया बाछड़ा ने देखो आज कटणी में ले जावे।